ठीक, ते अच्छा सुरता करे। अच्छा। मैं अभी जात हूँ। अइसे कहिके अर्जुन हा रथ में सवार गा होवना लागे भैया। घोड़ा के लगाम ला थामना लागे भाई। चाबुक हाथ में धरना लागे भैया। चाबुक हाथ में धरना लागे भाई। चाबुक हाथ में धरना लागे भैया। चाबुक हाथ में धरना लागे भाई। अर्जुन हा उपलब्ध पर्वत से प्रस्थान करिस हे। हाँ। एती भगवान कृष्ण हा मन में सोचत हे। हाँ जी। दुर्योधन, अर्जुन दूनों झन आवत हे। हाँ। पर दुर्योधन अगुवा हे। अच्छा। अर्जुन ह पछुवा हे। त नहीं, अइसना में नहीं बने। अच्छा। त रुक्मणी ल कथे, "हे रुक्मणी।" हाँ। "काय महाराज, भोजन तैयार हो गे?" हाँ। "हाँ भाई, होत गे। कहूँ जाहू का?" "नहीं, नहीं, मैं जल्दी आज भोजन करके विश्राम करते हैं।" अच्छा। तो ठीक है। फेर रुक्मणी ह भगवान ला भोजन खिलाइस हे। हाँ। अगा प्रभु गा भोजन खवाना लागे भाई। अगा प्रभु गा भोजन खवाना लागे भाई। विश्राम गा करना लागे गा मोर भाई। विश्राम गा करना लागे गा मोर भाई। भगवान भोजन करके हाँ। फेर विश्राम करे लगिस। अच्छा। अब एती ले दुर्योधन हा द्वारकापुरी में पहुंचिस हे। हाँ। रथ ला खड़ा करके दरबानी ले कथे, "भैया।" हाँ जी। "केशव कहाँ हे?" "केशव अभी विश्राम करत हावे भैया। अभी विश्राम करत हावे भाई। अभी आराम करत हावे भैया। अभी आराम करत हावे।" अच्छा, तो चल मोला पहुंचा दे। दुर्योधन ला लेके हाँ। पहुंचिस हे। अच्छा। तो भगवान हा पीताम्बर ओढ़े सुते हे। हाँ जी। ओकर नींद पड़ गे। हाँ। अइसे भगवान हा अपन हाथ गोड़ ला चुप्पे डार के सुते हे। अच्छा। दुर्योधन सोचिस, अब मोर यहाँ स्वागत करइया भी नहीं। हाँ। पर मैं कहूँ डहर जाहूँ तभो नहीं बने। हाँ। तो नहीं, मैं हा तो क्षत्रिय हूँ, ये यादव हे। हाँ। शूद्र जात, तेकर मैं सिर के डार खड़ा हूँ। हाँ जी। अइसे कहिके दुर्योधन हा हाँ। जाके कुर्सी में बैठना लागे भैया। जाके कुर्सी में बैठना लागे भाई। जाके कुर्सी में बैठना लागे भैया। जाके कुर्सी में बैठना लागे भाई। दुर्योधन अब बैठ गे। हाँ। अर्जुन हा द्वारकापुरी जब पहुंचिस, हाँ। त सातकी देख के कथे, "रुक्मणी, एदे अर्जुन सही मोला लागत हावे भाई। एदे अर्जुन सही मोला लागत हावे भाई। अर्जुन हो आवत हावे वो, अर्जुन हो आवत हावे वो।" रुक्मणी देख के बहुत प्रसन्न हो गे। हाँ। जल्दी पानी धर के लोटा में निकलिस। अच्छा। अउ निकल के कथे, "अर्जुन, तेहा गोड़े ला धोई डाले भैया। तेहा गोड़े ला धोई डाले बाबा जी। तेहा गोड़े ला धोई डाले भैया। तेहा गोड़े ला धोई डाले बाबा जी।" अर्जुन रथ ले उतर के रुक्मणी ले कथे, "रुक्मणी, आओ। बाद में मैं गोड़ धोहूँ, समाचार बताहूँ, पर ओ कन्हैया कहाँ हे?" अच्छा। "अभीच्चे तो जाके विश्राम करिन हे।" "अच्छा, तो मैं जात हूँ।" अइसे कहिके अर्जुन हा हाँ। जब पहुंचिस हे, अच्छा। तो जाके देखथे, या, ये दुर्योधन हा कब के गया रे, ये दुर्योधन हा कब के गया रे, आगे आके बैठे गा भैया। देख के अर्जुन आश्चर्य हो गे। हाँ। पर अर्जुन ला दुर्योधन देखथे, या अर्जुन घलो आगे, अर्जुन घलो आगे। ओहो, मन में सोचत हे, मैं निमंत्रण नहीं देवन पाएंव। हाँ। अब कइसे होही? अर्जुन सोचिस, मैं ओकर सेवक हूँ। अच्छा। मैं ओकर दास हूँ। हाँ। तो पाँव के तरफ खड़ा हो जाऊँ। हाँ जी। तो अर्जुन हा गोड़ डाल, अगा हाथ गा जोड़े गा ठाड़े गा। अगा हाथ गा जोड़ी गा ठाड़े गा। गे खाड़े गा। अर्जुन गे खाड़े गा। अब भगवान समझ गे, अर्जुन हा मोर पहुंच गे। हाँ। तब गे पीताम्बर फेंकन लागे भैया। तब गे पीताम्बर फेंकन लागे भैया। अपने गा मुंह ला खोलन लागे भैया। अपने गा मुंह ला खोलन लागे भैया। या अर्जुन, कतेक बेर के तैं आहस? हाँ। तैं खड़े हस, गोड़ डहर में सुते हंव। अच्छा। आओ, अपने छाती में लेवन लागे। अपने छाती में लेवन लागे भाई। अपने गला में लेवन लागे भैया। अपने गला में लेवन लागे भाई। ओहो, बड़े सौभाग्य की बात है, हाँ जी। जो कि अर्जुन तैं आहस। हाँ। हाँ महाराज, आंव नी का। ये दे निमंत्रण, युद्ध के मैं दे बर आंव। अच्छा। अच्छा अर्जुन, बहुत खुशी की बात। हाँ जी। तब भगवान लौट के देखथे या दुर्योधन हा घलो गा आए गा। ये दुर्योधन हा घलो गा आए गा। भैया। आए दुर्योधन, कतेक बेर के आहस? त दुर्योधन का कथे, पहिली मैं हा आए हंव, पहिली मैं पहिली का हंव। ये अच्छा, मैं तो तोला अभी देखत हंव, तो का देखत हस? हाँ। अच्छा दुर्योधन बइठ, कइसे आहस? दुर्योधन कथे, आप ला मालूम हे, हाँ जी। युद्ध के निमंत्रण के मैं दे बर आंव। हाँ। अच्छा ले, वाह, कज्जी, एके संग रह तुमन दुनों झन आयो। हाँ। तहूं आस अर्जुन मुहिच ल लेगे बर। हाँ जी। दुर्योधन तहूं आस मुहिच ल लेगे बर। हाँ। पर एक ठक उपाय हे। अच्छा। एक डहर मैं जाहूं त अस्त्र गा मैं हा नाई गा धारा भैया। अस्त्र गा मैं हा नाई गा धारा। अस्त्र मैं हा गा नाई गा धारा भैया। अस्त्र गा मैं हा नाई गा धारा। जौन डहर जाहूं, मैं हथियार नइ धरंव। हाँ। पर रथ बल ला हकाल दूं। अब दुर्योधन, तोर का विचार हे? अच्छा। एक डहर चतुरंगी सेना। अच्छा। तब दुर्योधन सोचत हे, मोला तो युद्ध करना हे। हाँ। पांडव ला जीतना हे। हाँ। त मैं हा एला निहत्था ला का करूं लेके? अच्छा। तेकर ले, अगा मोला गा सेना गा देई गा दे, अगा मोला गा सेना गा देई गा दे, अगा मोला देई गा दे, भैया। मोला सेना चाहिए। ठीक हे अर्जुन, तोर का विचार हे? अच्छा। अर्जुन कथे, भगवान, बड़े भैया तुहिच ला बुलाए हे, हाँ जी। मोला सेना वाना नइ चाहिए। ठीक हे, दुर्योधन ला सेना चतुरंगनी दे के, हाँ। ओला बिदा गा करन लागे भैया। ओला बिदा गा करन लागे भाई। ओला बिदा गा करन लागे भैया। ओला बिदा गा करन लागे भाई। दुर्योधन ला बिदा कर दिस। हाँ। अर्जुन के साथ जाए बर भगवान हे तौन तैयार हो गे। अच्छा। भारत कथा पुनीत अति, जाते पाप विनाश। श्रवण पान के करत ही, अउ छूटे जमपुर त्रास। हरि भजन लगा लेहू संगी, हो जाहू बेड़ा पार गा। बिना खेवैया के जीवन नैया, डूब जाही मझधार गा। बिना खेवैया के जीवन नैया, डूब जाही मझधार गा। हरि भजन लगा लेहू संगी, हो जाहू बेड़ा पार गा। बिना खेवैया के जीवन नैया, डूब जाही मझधार गा। बिना खेवैया के जीवन नैया, डूब जाही मझधार गा। सूरदास हरि के गुण गाइस, अपन चोला उबारिस हे। सूरदास हरि के गुण गाइस, अपन चोला उबारिस हे। तुलसीदास रामायण लिखिस, कतको न पापी ल तारिस हे। तुलसीदास बहिना बदरी मलदार। हे, बीना गवैया के जीव